ख़ुश थी वेंदी आहे अख़ियूं ख़ुश्क थींदियूं आहिनि ऐं गलो बि ख़ुश्क थी वेंदो आहे हिन खां सवाइ हीटर साह जी बीमारी ऐं नक बंदि थियण जो सबबु बि बणिजी सघे थो जेकॾहिं हीटर जी सफ़ाई न थिए ऐं मुनासिब सार संभाल न कई वञे त हिन मां कार्बन मोनोआक्साइड गैस ख़ारिज थी सघे थी हिन गैस जी का बुह या रंग नाहे हूंदो कार्बन मोनोआक्साइड जी मौजूदगी में मथे में सूर पइजी सघे थो ऐं चकर बि अची सघनि था जेकॾहिं हीटर जो इस्तेमालु मुनासिब तरीक़े सां न कयो वञे त इहो तेज़ गरम थी सघे थो ऐं बाह लगण जो ख़तरो बि वधी वेंदो आहे कमरे में मौजूदु हीटर्स एलर्जी जो सबबु बि बणजंदा आहिनि हीटर्स सां एलर्जी सरगरम थी वेंदी आहे ऐं उहे माण्हू जेके साह बूसाड़ ॾियण जी तकलीफ़ में मुबतला हूंदा आहिनि उन्हनि जी हालति वधीक ख़राबु थी वेंदी आहे हीटर जो वधीक इस्तेमालु खल ऐं अखियुनि जे साड़े जो सबबु बणिजी सघे थो ऐं इन सां ख़ारिश बि थींदी आहे गैस या घासलेट जा हीटर घर में सल्फर डाइक्साइड ऐं नाइट्रोजन डाइऑक्साइड खे फज़ा में छॾींदा आहिनि जेके गैसिस हानिकार आहिनि इन्हनि सां साहु खणण में तकलीफ़ जहिड़ा मसाला पैदा थी सघनि था अव्हांखे इन ॻाल्हि खे यनी बणाइणु घुरिजे त हीटर जे वेझो का अहिड़ी शइ न हुजे जंहिंखे फौरी बाह लॻी सघे मिसाल तौरु परदा हंधु बिस्तरा या फर्नीचर वग़ैरह हीटर कंहिं बि शइ खां विथीअ ते रखणु घुरिजे जेकॾहिं कमरे में मौजूदु न हुजो या अव्हांजी निंड करण जो वक़्तु थी वियो हुजे त हीटर खे कॾहिं बि आन न छॾिजे पर हुनखे बंदि करे छॾिजे जेकॾहिं रूम हीटर ते थर्मोस्टेट या टाइमर मौजूदु आहे त हुन जो इस्तेमालु करियो हुन सां गर्मी पद खे कंट्रोल करणु ऐं ज़रूरत खां वधीक गर्मी या बिजलीअ जे वधीक इस्तेमाल खे बि रोकण में मदद मिलंदी हीटर جو वेझो दूं ऐं कार्बन मोनोक्साइड गैस जो पतो लॻाइण लाइ डिटेक्टर लॻाए सघजनि था रूम हीटर खे बाक़ाइदगी सां صاف करणु घुरिजे ऐं चेक करणु घुरिजे हीटर खे धूड़ ऐं मिटीअ खां परे रखिजे ॿी सूरत में हीटर दुरुस्त नमूने कमु नाहे कंदो